यही 2020 के मई महीना में एगो लड़की के शादी के दिन धराइल बा भैया। ये लॉकडाउन के महामारी में लड़कियां तरह तरह के बाद सोचत आ उदास हो के वो लड़की अपना दिल के बात अपना सखी से कहत दिया। ला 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 बुझाता रिश्ता टूट जाई कद छपवावल पूरा कद छपवावल पूरा रदी हो जाई बुझाता रिश्ता टूट जाई आंसू लगता समझ में आवत एक बीमारी कोरोना बड़वे सतावत एक बीमारी कोरोना बड़वे सतावत बंद बटे बस गाड़ी बस गाड़ी कैसे लोग आई बुझाता रिश्ता टूट जाई आंसू लगता कि शादी ना हो पाई बुझाता रिश्ता टूट जाई खुश रही बड़ी होइला तयसु सदी बहुते अखड़ी होइला तयसु सदी बहुते अखड़ी प्रीतम कमल जीत गावे कुंदन नरेंद्र गावे गीतिया बनाई बुझाता रिश्ता टूट जाई आंसू लगता कि शादी ना हो पाई बुझाता रिश्ता टूट जाई कद छपवावल पूरा रदी हो जाई बुझाता रिश्ता टूट जाई आंसू लगता कि शादी न हो पाई बुझाता रिश्ता टूट जाई।